उहे रही है हमारा जीवन में कि उनका याद आयल कबहू न छूटी कि उनका याद आयल कबहू न छूटी हो कि जब ले रतिया न उठी कि उनका याद आयल कबहू न छूटी हो जब ले रतिया न उठी। लोग माई बाप के कैसे भुला जाला हमरा ये ना बुझाला कैसे भुलाई नहीं भूलल आसान बा मन में हमार बसल बाबूजी के जान बा कैसे भुलाई नहीं भूलल आसान बा मन में हमार बसल बाबूजी के जान बा कि उनका एक बहुत बड़े बाबा कहे थे कि मंदिर में जाकर कोना चीज खाती जब माई बाबू खुश ना रही। अगर रउआ लोग के सच में बहुत खुश रहे के बाद तब भोरे भोरे माई बाबूजी के गोड़ छुई माई बाबूजी के दवाई पूछ ली वही बोलू खुश रहे कि उनका नाम लेके जागी और सुती हो जब ले रतिया न उठी जब ले एमे को भावा बोलू भैया कि काहे माया में भुलाइल बड़ा तोता हो खोता छोड़ के जाए के पड़ी काहे माया में भुलाइल बड़ा तोता हो खोता छोड़ के जाए के पड़ी यही जा कि यही जा स्वार्थ खातिर निमन बाबू होता हो यही जा स्वार्थ खातिर निमन बाबू होता हो खुद छोड़ के जाए के पड़ी